बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम बच्चों। बेटा आज हम सबक नंबर 13 सेहत और सफाई पढ़ेंगे। जैसा कि बेटा आप जानते हैं कि इस्लाम हमारा मज़हब है और इस्लाम में सफाई और सेहत को बहुत ज़्यादा अहमियत जो है वो दी गई है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का फरमान है कि सफाई निस्फ़ ईमान है। तो इससे ही हमें जो है वो सफाई की अहमियत जो वाज़ेह हो जाती है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सफाई को निस्फ़ ईमान करार दिया। यानी कि अगर हम सफाई का ख्याल रखते हैं, अपने माहौल को, अपने इर्द गिर्द को, ख़ुद को साफ़ सुथरा रखते हैं, तो इसका मतलब है कि हम अपना निस्फ़ ईमान जो है वो महफूज कर लेते हैं। तो इन चीज़ों को सामने रखते हुए बेटा हमें अपने घर को, मोहल्ले को, स्कूल को, अपने इर्द गिर्द को साफ़ सुथरा रखना चाहिए। हम जो ग़िज़ा इस्तेमाल करें वो भी हमारी साफ़ सुथरी होनी चाहिए, अफ़ज़ान सेहत के असूलों के मुताबिक होनी चाहिए, मतवाज़न ग़िज़ा होनी चाहिए ताकि हम सेहतमंद रह सकें। ठीक है, तो बेटा ये जो सबक है हमारा, ये एक मुकालमे की सूरत में है। इसमें एक उस्ताद जो वो अपने बच्चों को, क्लास के बच्चों को बारी बारी जो मुखातिब कर रहा है और सवाल जवाब किए जा रहे हैं। और इस सबक से हम सीखेंगे कि किस तरह जो है वो हमें सेहत और सफाई का ख्याल जो है वो रखना चाहिए, किस किस्म की ग़िज़ा हमें इस्तेमाल करनी चाहिए जिससे हम सेहतमंद रह सकते हैं। जी बेटा, सबक का आगाज़ करते हैं। सबसे पहले ये देखिए, मखसूस अल्फाज जो सामने दिए हुए हैं इनके मैं मानी आपको बता देती हूँ। ताकीद करना का मतलब क्या होता है? इसरार करना या किसी बात पर ज़ोर देना। मतवाज़न का मतलब होता है हम वज़न या बराबर। मुखातब करना यानी बात करना या किसी से खिताब करना। कराहत का मतलब होता है बेजारी या नफ़रत। हयातीन ग़िज़ा के अज्जा विटामिन का उर्दू तर्जमा है। आगाह का मतलब होता है बाखबर करना या ख़बरदार करना। जी बेटा, लेसन की रीडिंग की तरफ आते हैं। मिस सादिया के स्कूल में हफ्ता सफाई मनाने का फ़ैसला हुआ। यानी हफ्ते में एक मरतबा जो सफाई जो है वो करवाई जाती है, उसका फ़ैसला हुआ कि हफ्ता सफाई जो है मनाया जाएगा। मिस सादिया ने इसमें हिस्सा लेने के लिए तलबा को आगाह किया मतलब बाखबर किया इस चीज़ से। उन्होंने तलबा से मुखातिब होते हुए कहा, यानी तलबा से खिताब करते हुए या तलबा से बात करते हुए कहा, अज़ीज़ तलबा। अज़ीज़ का मतलब होता है प्यारे तलबा, हम स्कूल में हफ्ता सफाई मनाएंगे। आज हम इसी सिलसिले में बात करेंगे। कौन सबसे पहले इस बारे में बात शुरू करेगा? तो सबसे पहले जो तालिब इल्म तलबा है हुमैरा, उसने हाथ उठाकर कहा, मिस मैं बात शुरू करूं? मिस ने कहा, शाबाश, बोलो हुमैरा, सफाई ईमान का हिस्सा है। मिस क्या कहती हैं? बहुत अच्छे। सुमैरा, आप कुछ कहेंगी? सुमैरा क्या कहती है कि एक सेहतमंद जिस्म ही एक सेहतमंद दिमाग में ही एक सेहतमंद दिमाग होता है। यानी अगर आपका जिस्म जो है वो सेहतमंद है तो आपका दिमाग भी सेहतमंद होगा। मिस खदीजा से मुखातब होते हुए कहती है कि सेहत और सफाई के बारे में आप क्या कहती हैं? खदीजा क्या जवाब देती है कि अपने जिस्म और लिबास को साफ़ रखने से हम सेहतमंद रह सकते हैं। यानी अगर हम अपने जिस्म को और अपने लिबास को साफ़ सुथरा रखेंगे तो हम इस तरीके से सेहतमंद रह सकते हैं। मिस यासीन से पूछती हैं कि आप कुछ बोलें। यासीन क्या कहते हैं कि अपने घर, स्कूल और गली मोहल्ले की सफाई का ख्याल रखना हमारा फ़र्ज़ है। ज़ाहिर सी बात है, इर्द गिर्द के अपने इर्द गिर्द में हमारी कौन सी चीज़ें आ जाती हैं? हमारा घर आ जाता है, स्कूल आ जाता है, गली मोहल्ला आ जाता है। इसको भी साफ़ सुथरा रखना हमारा फ़र्ज़ है। मिस मुखातब होती हैं फ़ातिमा से, गली और मोहल्ले की सफाई का ख्याल कैसे रखा जा सकता है? सवाल पूछ रही है मिस। फ़ातिमा जवाब देती है, घर का कूड़ा करकट गली में ना फेंका जाए। अगर हर गली की सफाई का ख्याल रखे तो पूरा मोहल्ला साफ़ रहेगा। मतलब ये कि घर का जो कूड़ा करकट है वो घर से बाहर ना फेंका जाए, गली में ना फेंका जाए। और अगर हम हर गली को साफ़ रखेंगे तो ज़ाहिर सी बात है इससे पूरा मोहल्ला साफ़ रहेगा। मिस आलम से पूछती हैं, जिस्म और लिबास की सफाई से सेहत का क्या ताल्लुक़ है? आलम क्या कहता है, हर रोज़ ताज़ा या हल्के गर्म पानी से गुस्ल करने से जिस्म से मैल उतर जाता है। साफ़ जिस्म पर साफ़ लिबास पहनने से हम फ़ज़ा के ख़तरनाक जरासीम से महफूज रह सकते हैं। फ़ज़ा क्या है? हमारी हवा है। तो यहाँ पे आलम बहुत अच्छी बात कर रहा है कि हर रोज़ अगर हम ताज़ा
یا ہلکے گرم پانی سے غسل کریں گے تو اس سے ہمارے جسم پر موجود جو میل کچیل ہے وہ اتر جائے گا، اور صاف لباس پہننے سے ہم اپنے ہوا میں موجود جو خطرناک جراثیم ہیں، نقصان پہنچانے والے جراثیم ہیں، ہم ان سے بھی محفوظ رہ سکتے ہیں۔ مس مریم کو مخاطب کرتے ہوئے پوچھتی ہیں کہ مریم آپ بتائیں کہ صحت مند جسم کے لیے کیسی خوراک ہونی چاہیے، یعنی اگر ہم صحت مند جسم چاہتے ہیں تو ہمیں کیسی خوراک جو ہے وہ استعمال کرنی چاہیے۔ مریم کہتی ہے کہ ایک متوازن غذا ہی جسم کو صحت مند رکھ سکتی ہے۔ اب مس صحاب کو مخاطب کرتے ہوئے کہتی ہیں کہ متوازن غذا سے کیا مراد ہے۔ صحاب کیا کہتا ہے کہ ایسی غذا جس میں حیاتین صحیح مقدار میں شامل ہوں۔ ابھی ہم نے حیاتین کا کیا مطلب پڑھا تھا کہ یہ اس کو انگلش میں وٹامنس کہتے ہیں، اس کا اردو ترجمہ کیا ہے حیاتین۔ کھانا زیادہ نہ پکا ہو نہ ہی بہت کچا ہو۔ اب صاحب کہتا ہے کہ ہماری جو غذا ہے اس میں حیاتین یعنی وٹامنس جو ہے وہ صحیح مقدار میں ہونے چاہیے، اور کھانا جو ہم کھاتے ہیں وہ زیادہ نہ پکا ہوا ہو اور نہ ہی بہت زیادہ کچا ہو۔ مس اقبال کو مخاطب کرتی ہیں، اقبال آپ صاحب کی بات کی وضاحت کریں۔ اقبال ایسے وضاحت کرتا ہے کہ اگر ہم کھانا زیادہ دیر تک پکاتے ہیں تو اس میں موجود حیاتین ضائع ہو جاتے ہیں، اور اگر ہم ادگلی یعنی کچھ کچا اور کچھ پکا خوراک کو رکھیں گے، اس کو کھائیں گے تو ہمارے معدے کو ضرورت سے زیادہ کام کرنا پڑے گا، جو کہ نقصان دہ بات ہے۔ اب یہاں پہ اقبال کی جو وہ وضاحت کیا ہے کہ اگر ہم کھانا زیادہ دیر تک پکاتے ہیں تو اس میں جو موجود جو حیاتین ہوتے ہیں ظاہر سی بات ہے زیادہ پکنے کی وجہ سے وہ ضائع ہو جاتے ہیں، اور اگر ہم جو خوراک ہے وہ ایسی رکھیں کہ وہ نہ ہی زیادہ پکی ہوئی نہیں ہے یا کچھ پکی ہے کچھ کچی ہے، تو ایسی کھائیں گے تو اس سے ہمارا جو معدہ ہے اس کو ضرورت سے زیادہ کام کرنا پڑے گا، اور یہ ہمارے لیے نقصان دہ ہوگا۔ مس جو ہے وہ اختر کو مخاطب کرتے ہوئے کہتی ہیں کہ اختر اس بارے میں آپ اور کچھ کہہ سکتے ہیں۔ اختر کہتا ہے کہ کچے یا بہت زیادہ پکے ہوئے پھل بھی نقصان دہ ہوتے ہیں، یعنی اگر پھل بہت زیادہ پکا ہوا ہے تو وہ بھی ہمارے لیے نقصان دہ ہے، اور اگر وہ پھل کچا ہے تو تب بھی ہمارے لیے نقصان دہ ہے۔ مس رانی کو مخاطب کرتی ہیں کہ ڈاکٹر کہتے ہیں کہ ہمیں کچی سبزیاں زیادہ کھانی چاہیے، اگر کچے پھل نقصان دہ ہیں تو کچی سبزیاں کیوں نہیں؟ اب مس جو ہے وہ رانی سے مخاطب ہو کر کہتی ہیں کہ اگر ہم کچی سبزیاں جو ہے وہ نہیں کھا سکتے تو اگر کچے پھل نقصان دہ ہیں تو کچی سبزیاں کیوں نہیں؟ یعنی اگر ہمیں کہا جاتا ہے کہ کچی سبزیاں کھائیں، لیکن اگر ہم کچے پھل نہیں کھا سکتے تو کچی سبزیاں کیسے کھا سکتے ہیں؟ تو رانی کیا کہتی ہے کہ کچی سبزیوں سے مراد سلاد ہے، جیسے گاجر، مولی، چقندر وغیرہ، ان کے کھانے سے دانت مضبوط ہوتے ہیں۔ یعنی کچی سبزیاں اگر ہم کھائیں گے جیسے گاجر، مولی، چقندر وغیرہ تو اس سے کیا ہوگا، ہمارے دانت مضبوط ہوں گے اور معدے کی صفائی ہوتی ہے اور ہمارا جگر زیادہ خون بناتا ہے۔ مس کیا کہتی ہیں، آمنہ دانتوں کی صفائی کے کون سے طریقے ہیں؟ آمنہ بتا رہی ہے کہ بہترین طریقہ تازہ مسواک ہے، یعنی بہترین طریقہ یہ ہے کہ ہم دانت صاف کرنے کے لیے کس چیز کا استعمال کریں؟ مسواک کا استعمال کریں۔ یہ سنت رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم ہے۔ منجن اور ٹوتھ پیسٹ سے بھی دانت صاف ہو سکتے ہیں۔ مس حاجرہ کو مخاطب کرتے ہوئے کہتی ہیں کہ صاف دانتوں کا کیا فائدہ ہے؟ حاجرہ بتاتی ہے کہ دانت صاف ہوں گے تو ہر قسم کے جراثیم سے پاک خوراک ہمارے معدے میں جائے گی۔ صاف دانت ہنسی کے وقت اچھے لگتے ہیں، جبکہ میلے کچیلے دانتوں سے کراہت آتی ہے۔ یعنی اگر دانت صاف ہیں تو آپ بات کرتے ہیں، ہنستے ہیں، مسکراتے ہیں تو آپ کے دانت جو وہ اچھے لگیں گے، اور اگر آپ کے دانت جو میلے کچیلے ہیں تو اس سے دوسرا شخص جو وہ اس سے بیزاری یا کراہت محسوس کرے گا، نفرت اسے ہوگی۔ مس شاباش دیتے ہوئے سیدہ کو کہتی ہیں، آنکھوں، کانوں، دانتوں، منہ اور ہاتھ پاؤں کو صاف رکھنے کا بہترین صحت طریقہ بتائیں۔ اب سیدہ کیا بتاتی ہے کہ وضو سب سے بہترین اور آسان طریقہ ہے۔ مس شاباش دیتے ہیں اور کہ وضو سے ہمارے ہاتھ، کونیاں، ناخن، ناک، کان، حلق اور پاؤں صاف ہو جاتے ہیں۔
जिस्म के यही हिस्से होते हैं जिन पर ख़तरनाक जरासीम आसानी से हमलावर हो सकते हैं। क्यों है उसके? क्योंकि ये जो जिस्म के हिस्से होते हैं हमारे खुले होते हैं, ठीक है। अगर हम ढांपे हुए, मतलब ढांपे हुए नहीं होते। अगर हम दिन में 5 मरतबा वज़ू करते हैं तो हमारा जिस्म साफ़ हो जाता है। सफाई के बारे में हमारे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बहुत ताकीद की, यानी इस पर बहुत ज़्यादा ज़ोर दिया। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का फरमान है, अत्तहुरु शत्रुल ईमानी, सफाई और पाकीज़गी ईमान का हिस्सा है। नेक्स्ट टीचर कहती है कि मुझे यकीन है कि आप लोग ना सिर्फ खुद अपनी सफाई और सेहत का ख्याल रखेंगे बल्कि अपने माहौल यानी अपने इर्द गिर्द को और अपने मोहल्ले को भी साफ़ सुथरा रखने में अपना हिस्सा डालेंगे। मतलब ये कि अपना मतलब ये कि अपनी ज़िम्मेदारी पूरी करेंगे और ज़िम्मेदार शहरी होते हुए अपने मुल्क और कौम की भलाई का मतलब होता है बेहतरी और फ़ायदे के लिए काम करना हम सब का फ़र्ज़ है। ये बेटा आज हमने सबक नंबर 13 सेहत और सफाई की रीडिंग की, प्लस हमने मुश्किल अल्फाज के मायने देखे। ये बेटा आपने अच्छे तरीके से याद करने हैं। अल्लाह हाफिज़।